प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 के ऑफिशियल ट्रेलर कब देखे मिली जाने इस वीडियो के माध्यम से। नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे हैं यादव म्यूजिक हिट भोजपुरी न्यूज। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग से रिक्वेस्ट बा कि हमनी के वीडियो के लाइक कर दी और हमनी के चैनल पे नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। तो अब आप लोग के पहले बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म के ऑफिशियल है माई बाबूजी के आशीर्वाद, जो कि 4 दिन में 1 मिलियन 10 लाख दर्शक लोग देख ले बानी। अगर आप लोग अभी तक माई बाबूजी के आशीर्वाद के ऑफिशियल न देख ले बानी तो आप लोग भी जाइए वर्ल्ड वाइड रिकॉर्ड यूट्यूब चैनल पर देखी और देख कर नीचे कमेंट बॉक्स में बताए। तो आप लोग के अब बता दी कि विवाह 2 फिल्म के ऑफिशियल कब देखे मिली। तो आप लोग के साफ साफ बता दी कि विवाह 2 फिल्म के ऑफिशियल इस महीना में आप लोग के न देखे के मिली, काहे कि विवाह 2 फिल्म के तरफ से कोई भी जानकारी न आयल बा। मीडिया रिपोर्ट के अनुसार बता दी कि विवाह 2 के फिल्म ऑफिशियल ट्रेलर देखियो के आप लोग के मिली तो ई महीना के बाद। तो आप लोग के इस जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, नीचे जरूर कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।